आओ मैया, हर शुभ कार्य के शुरुआत करे से पहिली, आरंभ प्रारंभ करे से पहिली देवता मन के भी देव कहे जाए मैया। हाँ, प्रथम पूज्य देव कहे जाथे। बोल गजानन स्वामी की। उही भगवान गणेश के वंदना करके आज के कार्यक्रम के शुभारंभ करथन। बोली राजा रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। कोनो तोला जानन कही, कोनो तोला गुणी रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। बोल राजा रामचंद्र की जय। बोल उमापति महादेव की, बोल रमापति रामचंद्र भगवान की। श्री राम रमेति रमेति रमे राम मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने, राम नाम वरानने। शिव समान दाता नहीं, विपत्ति निवारण हार, लज्जा मेरी राखियो प्रभु, वरदा के असवार, वरदा के असवार। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाओ, गुण गावहु सिया राम के, हनुमत होहु सहाय, हनुमत होहु सहाय। पवन तनय संकट हरण, मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप, हृदय बसहु सुरभूप। बोल पवन सुत हनुमान की, जय हो। अपने माता पिता गुरु गोविंद की, जय हो। गांव के सभी देवी देवता की, जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की, जय हो। बोल जय जय श्री राम, जय जय। बोल शीतला चंडी मैया की। जय। छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे देवभूमि देवडोंगर के पावन धरा धाम ला हमर समर्पण मानस परिवार ग्राम धरमपुरा रायपुर के ओर से कोटिशः प्रणाम हे। इहाँ उपस्थित जम्मो ज्ञानी सियान संगी जवान, राम दरबार म बइठे मोर जम्मो ममतामयी, करुणामयी, महिमामयी माता दीदी बहिनी, भगवान स्वरूप अतिथिगण, संचालक गुरुजी, साथ ही साथ आयोजक समिति, आप सबके श्री चरण कमल में पुनः दंडवत प्रणाम करत हंव। प्रणाम स्वीकारो, प्रणाम स्वीकारो। अउ आप जम्मो झन ला सबले पहिली मैं कहत हंव, राम राम। जम्मो झन ला कहना हे भई, हमन कोनो ला मिलथन बबा, सबले पहिली भेंट होथे, बिहनिया होय, संझा होय, कतको बेर होय, का कथन? राम राम कहिके कथन। तो हमरो मन के आज पहिली भेंट हरे, नहीं दाई? तो सबो झन ला बोल जय जय श्री राम। आप जम्मो झन ला राम राम। अउ नूतन वर्ष के गाड़ा गाड़ा बधाई हे, हार्दिक शुभकामना हे। प्रभु श्री राम के, माता रानी के कृपा बने रहे आप सबके ऊपर, जे कृपा स्वरूप आप सबके जीवन मंगलमय और सुखमय व्यतीत हो। और आ मैया, आज इही नूतन वर्ष के, नया साल के पावन पर्व में एक दिवसीय श्री रामचरित मानस गान सम्मेलन के कार्यक्रम आपके गांव पावन धरा धाम सुंदर देवडोंगर में रखे गे हवय, जेकर हमन प्रथम मानस मंडली हरन, जहां मंचासीन हवन। तो मैया, नया साल के दिन तो सबो झन नया नया सोचथे बबा, नावा पहिन लेतेन, नावा खा लेतेन, नावा कुछ अच्छा खरीद लेतेन, अउ नावा नावा कुछ कार्य कर लेतेन। सबो चीज ला नावा करे के सोचथन, लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, और का कर सकथन हम? नया साल में जो भी अच्छा कार्य करना हे मैया, ओकर शुभारंभ हम ह कर सकथन। जो भी आज तक से हमर से गलती भूल चूक होय होही, वो सब ला भुला करके मैया नया सोचे के भी, नया करे के भी प्रयास करथन के कहे जाथे। अउ आवा, अब ये तो दुनिया रंगीन हे बबा, दुनिया रंगीन हे भाई, त आज नवा साल में कतको झन अभी मातेच होही, कतको झन अभी सुतेच होही, कतको झन अभी कई प्रकार के क्रियाकर्म करत होही ददा। लेकिन हमन का करत हन इहाँ? भगवान के नाम में बइठेन बबा। एक बार न अपन अपन लिए जोरदार ताली बजाओ। नया साल मनात हन कि कई प्रकार के धूम धड़ाका होथे, अउ धूम धड़ाका के साथ मैया अनेकों घटना विघटना तको होथे के कहे जाथे। लेकिन यहाँ बड़ सुघर बात हे, सोचे के बात हे अउ दुनिया के मन ला सीखे के सुंदर बात हे। वह कइसन मैया कि आज नवा साल के शुरुआत देवडोंगर के मन भगवान के नाम के साथ करत, सत्संग के साथ करत, कथा के साथ करत हे। अउ एकर ले बढ़िया बात अउ का हो सकथे? कइसे मैया हो? तो इही सबले बढ़िया बात हे, सुंदर बात हे भाई। अउ वइसे भी दुनिया में कहिथे मैया का, राम नाम सार हे अउ बाकी सब सही में बेकार हे बाबा। हव कि तको कहत हे, त रात हो, ए पंडाल बेकार हे। राम नाम सार हे, बाकी सब बेकार हे, त सुनइया मन बेकार हन का? बोलइया बेकार हन? खान ते बेकार हे, पियत ते बेकार हे। हव, हव कहत। अच्छा, पियत ते बेकार हे ना? सही बात हे मैया, पियत तहू हा बेकार हे। देखव मैया, दुनिया में हर चीज ला बेकार काबर के जानथव? ये सब चीज अति हो सकथे, खवई जादा हो सकथे, अउ जादा खवई हा बेकार हे। पियई तको बढ़िया लिमिट में होना चाहिए। अउ पियई का कहिथे डॉक्टर मन, जतना पानी हो सके पियो कि कहिथे, लेकिन पानी के जगह हमन काला पीथन तेला देख ले। पियत तेकर मन बर कहत हंव भाई, मैं ओमा चर्चा करे बर नइ आंव, मैं राम कथा म चर्चा करे बर आंव बाबा। वो पियई जादा बेकार हे ना। हाँ, अच्छा, जादा सोना भी बेकार हे, जादा चलना भी बेकार हे। हर चीज अगर अति में होय बाबा, तो सब बेकार हे। लेकिन भगवान के नाम ला जादा लेबे त बेकार हे कि कोनो कहिथे? नइ कहे न मैया। हम भगवान के नाम ला जतके जादा हो सके लेवन, अति से अति भी लेन बाबा, चाहे सत्संग करन, चाहे सत्कर्म करन, ये अति हा अंत नइ होय, बल्कि हमर जीवन के कल्याण के लिए जतका हो सके हमला भगवान के नाम लेना चाही कहिथे। दुनिया में हर चीज अति से जादा होथे त वो बेकार हे, लेकिन भगवान के नाम कभू बेकार नइ हो सके। जे भगवान सब ला तारत हे भैया, आज उही भगवान के नाम लेके अवसर मिले हे। जासु नाम सुमिरत इक बारा, उतरहि नरभव सिंधु अपारा। जेकर एक बार नाम ले से मैया, चराचर जीव हो, जो हे भव सागर से पार हो जथे। आज उही भगवान के नाम लेके अवसर मिले हे। अउ ये नवा साल अउ कोई बड़ा सुंदर भाव कहे मैया का कि आव सजा ले आज को कि कल का कोई पता नहीं। आव सजा लेथन मैया आज ला, कि आव सजा ले आज को कि कल का कोई पता नहीं। अरे पल का तो छोड़िए जनाब, कल का तो छोड़िए जनाब, पल भर का कोई पता नहीं, पल भर का कोई पता नहीं कहे जाथे। तो आप सबके सब मैया आज ला संवारे के प्रयास करथन, अउ आज कइसे संवर सकथे मैया? तो भगवान के कृपा से संवर सकथे। भगवान की कृपा के बिना कुछ होने वाला नहीं है, कुछ नहीं हो सके मैया। तो भगवान के कृपा ही हरे जो आज हमन ला नया साल के सुंदर अवसर में भगवान के कथा सुने के, सत्संग करे के अवसर मिले हवय। अउ बहुत अच्छा बात हवय इहाँ, काबर कि आप मन हर साल भाई परंपरा अनुसार एक दिन के लिए आयोजन करथव अउ सबके सब मिल करके एला एक त्योहार के रूप में मनाथव। कइसे मैया? अच्छा बात हवय। मैं भगवान से प्रार्थना करत हंव, गांव के सियान अउ जवान मन से भी प्रार्थना करत हंव, जो परंपरा सियान मन चलात हे, वो चलते रहय अउ अइसने कार्यक्रम होते रहय। बोल सियावर रामचंद्र की। चलो मैया, एक भजन के ओर चलथन, तत्पश्चात आप मन ला कथा के ओर लेकर के चलहूं। बोल राजा रामचंद्र की जय। मौका नहीं मिले अउ दोबारा, हरि म मन लगा ले। चलो मैया, सबके सब अब कथा के ओर चलथन। कथा प्रसंग हे बाबा बाल कांड के। अउ बाल कांड के कथा में गोस्वामी तुलसीदास जी महाराज सुंदर अकन लिखिस का, एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार त्रेता युग में मैया, त्रेता युग के बात हे, एक बार भगवान शंकर जो हे कथा सुने ल जाथे। काकर? भगवान राम के कथा। देखा, हमन जब कभू भी कोई भी कहानी सुनाथन ना मैया, त हमू मन कथन, एक बार के बात हे। तुमन लइका मन अभी के मन कहानी सुनथो कि नहीं? देखो, एतिक मन ह, मैं सबो झन ला पूछों, ए तीरन लइका, सियान, संगी, जवान, सब्बो झन के कथा हे ना मैया? अइसे रामचरित मानस में कोई जगह अइसे नहीं होही जेकर काकरो कथा छूटत होही। सबके लिए कथा हे, हर क्षेत्र, राजनीतिक, व्यवहारिक, सब क्षेत्र के कथा हे, एमा मिलथे। मैं लइका मन ला पूछत हंव, लइका हो, अभी के मन कहानी सुनथव? तुंहर दादी दादा, नानी नाना मन कहानी सुनाथे? नहीं, हमन ना कहानी पूछन, ले ना, ले न दाई कहानी सुना, अइसे कि कहन, त एक सहर म जी, अइसे कि कहय, कहय कि नहीं मैया? अच्छा, एक सहर में जी, डोकरी अउ डोकरा रहय जी। ए कहानी बड़ फेमस हे मैया, सब झन जानथे ना। तो एक बार के बात हे, त्रेता युग के कथा हे मैया। एक बार भगवान शंकर, जेला हमन कहिथन का, देवों के देव, वो महादेव तको कहाँ गिस मैया? भगवान के कथा सुने बर जाथे। शंभु गए कुंभज ऋषि पाही। कुंभज ऋषि जेला अगस्त मुनि भी कहे जाथे बाबा। अच्छा, दुनिया में सबले बड़े देवता हमन जानथन कोन ला? महादेव ला मैया, ओकरे सेती ओला महादेव कहे जाथे। उहू भगवान ह कथा सुने बर जाथे, सबले बड़े देवता ह। त ए तीर हमन ला का सीख मिलत बाबा? हमू मन ला कथा सुने बर जाना चाही कि नहीं? जब सबले बड़े भगवान कथा सुन सकथे, त मैया हमू मन ला कथा सुनना चाही। अउ कथा सुने से मैया जीवन के हर व्यथा दूर हो जथे कि कथे। मानस प्रेमी श्रोता समाज, मैं आप सब्बो झन ला यही कहना चाहूँ, जहाँ हो सके, जब हो सके, हम ला कथा सुनना चाही। एकर लिए कोनो नेवता हिकारी के आवश्यकता नहीं हे, नेवता हिकारी आमंत्रण के जरूरत नहीं भैया। जहाँ कहीं भी कथा होवत हे, आप जा करके सुनो। काबर कि भगवान शंकर तको का करे मैया, जब भी समय, जब भी अवसर मिले, वो राम के कथा सुने बर जावे कि भगवान शंकर ला का जरूरत पड़त रहिस होही ये कथा सुने के? वो दुनिया भर के सबले बड़े भगवान हे ना, त भगवान ला का जरूरत गा कथा सुने के? लेकिन भगवान शंकर कथे, जीवन में अगर जीव के कल्याण करना हेवय, स्वयं के कल्याण करना हेवय, तो का करना हे हमला? राम के कथा सुनना चाहिए। अउ मानस प्रेमी श्रोता समाज, भगवान शंकर ला शिव कहे जाथे मैया। शिव के अर्थ होथे कल्याण। जब तक हम भगवान राम के कथा नहीं सुनबो, तब तक हमर ये जीव के कल्याण हो नहीं सके, शिव हमला नहीं मिल सके कि कहे जाथे। काबर मैया? तो भले हम महादेव के पूजा करत हन, हमर आराध्य इष्ट देव मानत हन बाबा, लेकिन वो महादेव के भी इष्ट अउ आराध्य कोन हरे? बोले जय जय श्री राम। राम भगवान हरे कथे मैया। हमन हा हर सोमवार के, जादा नहीं त हर सोमवार के कम से कम एक लोटा पानी, पान फूल धर के भगवान शंकर के मंदिर में पूजा करे बर जाथन। तो जब भी जाथन मैया, घंटी बजाथन, तो घंटी बजाए के बेरा ना महादेव के मंदिर में जा करके एक बार राम राम बोल दो, शंकर भगवान तुरंत सुनथे कि कहे जाथे। अगर आप राम के मंदिर में जात हो मैया, तो एक बार भगवान शिव के नाम ले दो, हर हर महादेव, राम भगवान तुरंत सुनथे कि कथे। काबर कि सबके ल भगवान सुनथे, त वो शंकर भगवान राम के भगवान हे, राम भगवान शंकर के भगवान हे, अपन अपन भगवान सब सुनथे कि नहीं भैया? हमू मन तो भगवानेच ला सुनाए बर जाथन दई, मंदिर जाथन त भगवानेच के सुनाए बर जाथन, लेकिन ये हमर सौभाग्य हे, आज हमन ला भगवान के कथा सुने बर मिलत हे। मानस प्रेमी श्रोता समाज, एक ठन अउ बड़ सुघर बात कहे गिस बाबा, ये तीर देखव, भगवान शंकर कुंभज ऋषि के पास में कथा सुने बर गिस बाबा। अब कुंभज ऋषि कोन हे? त एकर जन्म कुंभ अर्थात घड़ा से होहे किथे मैया, घड़ा से एकर जन्म होहे। एकदम आश्चर्य वाली बात हे न यार। नहीं, सही बात आय। कोनो कोनो लइका न एकदम उतलइन करथे, तोला एको बार मया नी लागे का ओ कथे, हाँ, ते भिंभोरा ल जनम ले, तब तोर बर मया नी होही किथन। भिंभोरा ल थोरी कोनो जनम लेथे भई, माँ के गर्भ से जन्म लेथे। यहाँ तक के माँ में अतना सामर्थ्य मैया, देवता मन ल भी जन्म दे के सामर्थ्य काकर में हे? माँ में हेवय कहे जाथे, एक नारी में हेवय। तो मानस प्रेमी श्रोता समाज, लेकिन ये ऋषि जो हे मैया, वो दुनिया में सबले निराला, सबले बिरला हे कहे जाथे। काबर? एकर जन्म ह काकर से होहे? घट से होहे, कुंभज से होहे, अर्थात कुंभ से होहे, अर्थात घड़ा से होहे। तेकर सेती एला का कहे गिस? कुंभज ऋषि। लेकिन एकर एक नाम हवे का? बोल अगस्त मुनि महाराज की। अगस्त मुनि एकर नाम हे मैया। घट से जनम ले तेकर सेती, कुंभ से जनम ले तेकर सेती ला कुंभज ऋषि कह दिस के। ओकर तीर भगवान शंकर जो हे कथा सुने बर गिस। अउ काकर दोनों कथा सुने बर जाथे मैया? त एक ठन अउ बात कहे गे हेवय। ए तीर नीचे में लिखाय का, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। भगवान शंकर कथा सुने बर बाबा अकेल्ला नी गे हेवय। कोन ला लेके गे हे जानत हस? कोन ला? अपन बाई ला। मैं नी कहत हंव बहिनी, अपन बाई ला कि बबा कहत। एक बार बबा बर जोरदार ताली बजाया जाए। एकदम सही बात हे बबा। जब भी हम कथा सुने बर जाथन मैया, हो सके, अब देखा भाई, हमन तो अभी अलग-अलग आए, तुमन अपन बेरा मा हो, उमन अपन बेरा मा होही, लेकिन जहाँ भी कथा होवत हे, वो जगह में हमन ला दोनों परानी ल जाना चाहिए, पति अउ पत्नी दोनों ल जाना चाहिए कि कथे। अच्छा, एक ठन बात देखा भाई, अगर गाँव जावत कोनो हमर पति ह अउ अकेला जाथे, त हमला कइसे लागथे? मन लागथे महूँ ल संग में लेग जितिस का, लागथे कि नहीं दीदी हो? बने बताव, कोन ला संग में गाँव जाए के मन लागथे, हाथ ऊपर करो। लजाथे, गाँव जाए में संग में का हे? अच्छा, गाड़ी चलइया, अगर गाड़ी चलाई बर के सोचत हो ना, त ये बेकार बात हे बहिनी, हमर पति ड्राइवर भर थोड़ी हे। कोन कोन कहा चाहत हो गा, मैं अपन पत्नी ला हमेशा अपन संग में गाँव घुमातेंव कि के? ते बाबा, तुँहर घर दाई हवय? हाबे, ये तीर नइ हे का? हाबे, त तोर बाई ला, दाई ला ते हा अब्बड़ के घुमावत होबे। आय, तोर संग जावय नी ते कइसे हा दाई? ले तो देख, एक ठन बात कहत हँव बहिनी, मैं अपन मन के बात कहत हँव। कोनो गाँव जाथव ना, त ये संग में जाथे त मोला बने लागथे, नी त अलकरहा धर लागता है। अउ यहू बात बतात हँव भैया, संग में रहिबे ना त कहीं चीज के चिंता फिकर नइ राहय कि कथे, जहाँ पइसा कौड़ी खर्चा करना हे, केरा लेना हे, तेकरे तीर लेवाथँव, मोर पइसा निकाले चला नी लागे। कहीं खजाना का। ये तो एक मजाक की बात है भैया, लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, जहाँ कहीं भी जाथन हमला, तो हमला संग में जाना चाहिए। अउ संग में काबर मैया? तो मानस प्रेमी श्रोता समाज, संत मन बताथे, हमर पत्नी पत्नी नहीं बल्कि धर्म पत्नी होथे। जब भी धर्म कर्म के क्षेत्र में हम जावत हन, तब भी हमर अर्धांगिनी ल हमला साथ में लेके जाना चाही। हमन ला भी अपन पति के साथ में जाना चाही कथे मैया। अउ काबर जाना चाहिए? तो मानस प्रेमी श्रोता समाज, संत मन बताथे बाबा, एक झन कथा सुनबो ना, पति अगर कथा सुनत हन बाबा, तो कथा सुने के फल हमला मिलही, लेकिन ओकर कथा सुने के फल के आधा फल पूरा कोन ला मिल जथे? हमर पत्नी ल मिलथे कि कथे धर्म पत्नी। धर्म करे हस बाबा, वो धर्म के फल ला आधा पूरा पत्नी ल मिल जथे। त वो पत्नी ल का कथे? अर्धांगिनी। अउ अर्धांगिनी मतलब आधा अंग के स्वामिनी, आधा अंग के मालकिन उही हरय। तो जो भी कर्म करत हन, ओकर आधा फल ओकर में चल दिही कि के जात। लेकिन एक ठन बात याद रखा, सत्कर्म करहू तेकर फल ला वो पाही, अउ पाप करहू तेला हाँसथे दीदी मन। जरूरी नहीं हे कोनो पुण्य करतेच रही, पाप तको करथे। त पाप करही त मैया। आई। अच्छा, हमन पुण्य कर्म करथन, हमन पुण्य करथन, तो का करथन मैया? उपवास रहिथन त काकर बर रहिथन? पति बर। हमन उपवास रहिथन, दिन भर लांघन भूखन हमन रहिथन, लेकिन फल कोन ला मिलथे? पति ल मिलथे। एक ठन भाव देखे जाए तो इसनेच हे मैया, हमन जो भी पुण्य कर्म करबोन, हमर पुण्य के फल हमन ला तो मिलही, लेकिन ये पूरा मिलही मैया, पूरा, आधा वाला नहीं, हमर ओकर में नहीं पटावय। धर्म पत्नी कथे, धर्म पति की कथे का? अर्धांगिनी कथे, अर्धांग कथे। दोनों कहिथे, धर्मपति भी कहे जाथे, अर्धांग भी कहे जाथे, लेकिन धर्मपति कहात मैं नहीं सुनँव भई। मानस प्रेमी श्रोता समाज, मोर कहे के भाव अतना मैया, हम जहाँ कहीं भी जावत हन, जांवर जोड़ी में जाना चाही, जहाँ भी हम जावत हन, संग में लेके जाना चाही। अउ अइसन संदेश कोन देवत हेवय? भगवान शंकर, जहाँ माता सती ल लेकर के कुंभज ऋषि के आश्रम गे हे, भगवान के कथा सुने बर कथे। अउ भगवान के कथा सुने बर गे हेवय, तो आओ आगे के कथा ला हमन सुनबोन बबा, एक भजन पश्चात। इहाँ के मन एकदम सुकुरदुम चुप हेवय दई। किरिस का गाना सुनेगा? हाँ, देख, किरिस का गाना सुनेगा कहा त सबके सब कठल गे। नहीं त हमन किरिस के गाना थोरी गाथन मैया, हमन कृष्ण के गाना गाथन, हमन राम के गाना गाथन भई, किरिस के नी गावन। अउ किरिस के गाना गाथन त ओतका बेरा एक झन को, "ते जानथस किरिस के गाना?" हव कि का? देख बता। मैं ना तोला नी गवांव भाई, काबर कि एतिर ना भगवान के कथा, भगवान के गाना चलना हे। कइसे मैया? हमन एतिर कृष्ण के गाना नहीं, बल्कि काकर गाना गाबो? भगवान के गाना गाबोन। कृष्ण भगवान के गाना गाओ, राम भगवान के गाना गाओ। अरे, अइसे भजन गाना चाहिए मैया, जे भजन में भगवान के नाम हो। जिस भजन में राम का नाम ना हो, उस भजन को गाना ना चाहिए कि के जाथे। जे गाना में भगवान के नाम हो, वो गाना ल गाना चाहिए। अब लेन वो गाना में भगवान के नाम कोनो तिर हवय मैया? लेकिन हाँ, एक भाव मैया, एक भाव बना लो। जो भी आप गुनगुनात हव, गावत हव, वो भाव काकर ऊपर समर्पित होना चाहिए? कोन ला समर्पित होना चाहिए? भगवान ला समर्पित होना चाहिए। अतके कहि देना, हे मेरे राम जी, दिल न दिया, दिल न लिया, बोलो न बोलो ना क्या किया, सारी दुनिया में अगर राम न कहा तो क्या किया। बोले जय जय श्री राम। चलो मैया, तो सब झन ला भजन के आनंद लेना है, धीरे धीरे ताली के सेवा के साथ। बोली राजा रामचंद्र की जय। बैरागिया भोला बैरागिया, बैरागिया हो भोला बैरागिया, कइसे धुनी ला रमाए हो भोला बैरागिया। सिया राम गुण गाए हो भोला बैरागिया। बैरागिया भोला बैरागिया, बैरागिया भोला बैरागिया, कइसे धुनी ला रमाए हो, ओ भोला बैरागिया, सिया राम गुण गाए हो, ओ भोला बैरागिया। बैरागिया भोला बैरागिया, बैरागिया हो भोला बैरागिया, कइसे धुनी ला रमाए हो, ओ भोला बैरागिया, सिया राम गुण गाए हो, ओ भोला बैरागिया। शिव बिना राम के जी, राम बिना शिव के, भक्ति बिना मुक्ति न होय कोनो जीव के। शिव बिना राम के जी, राम बिना शिव के, भक्ति बिना मुक्ति न होय कोनो जीव के। मोर भंगिया हो बाबा मोर भंगिया, मोर भंगिया हो बाबा मोर भंगिया, कइसे धुनी ला रमाए हो, ओ भोला बैरागिया, सिया राम गुण गाए हो, ओ भोला बैरागिया। शिव बिना राम के जी, राम बिना शिव के, भक्ति बिना मुक्ति न होय कोनो जीव के। शिव बिना राम के जी, राम बिना शिव के, भक्ति बिना मुक्ति न होय कोनो जीव के। मोर भंगिया हो बाबा मोर भंगिया, मोर भंगिया हो बाबा मोर भंगिया, कइसे धुनी ला रमाए हो, ओ भोला बैरागिया, सिया राम गुण गाए हो, ओ भोला बैरागिया। बोल राजा रामचंद्र की जय हो। बोल उमापति महादेव की। अब देखव दाई, भगवान अपन संग में सती ल लेकर के गिस। सती अउ शंकर जी ला जब आवत देखिस अगस्त मुनि अपन आश्रम में बबा, बड़ा सुंदर भाव के साथ माता सती अउ भगवान शंकर के पूजा अर्चना करिस कहिथे, पूजा करिस कहिथे दाई हो। हमरो घर अगर मान लो जाए कोनो भगवान शंकर माता सती लेके आही, त हमू मन पूजा करबोन कि नहीं बबा? आ तो जाए, पूजा करबोन तो यहू तीर करतेच हन पूजा मैया, फोटो में करतेच हन पूजा, मंदिर में पूजा करतेच हवन। मानस प्रेमी श्रोता समाज, भगवान आए तो सही के। आज सौभाग्य हे काकर मैया, अगस्त मुनि के, जहाँ ओकर आश्रम में स्वयं चल करके भगवान शंकर माता सती गे हे अउ दोनों ला जैसे ही देखथे मैया, मुनि जो हे सुंदर अकन ले ऋषि ह भगवान शंकर ला अखिलेश्वर जान करके सती के संग में ओकर पूजा करिस हवय अउ पूजा करके मैया ओला आसन दे के बैठा हे। ए जात मानस प्रेमी श्रोता समाज, हमर घर भी अगर कोई अतिथि मेहमान आवत हेवय, तो जरूर ओकर भी आदर सत्कार होना चाहिए, मान सम्मान होना चाहिए, पूजा अर्चना। जैसे ही गुरु गोविंद आवत हे, गुरु माता पिता आवत हे, तो ओकर तो बिल्कुल पूजा होना चाहिए कि कहे जाथे मैया। अउ एकर घर तो स्वयं ईश्वर ही गे हेवय ना, अउ ईश्वर जान करके, मान करके ऋषि जो हे पूजा अर्चना करत हे कि कहिथे मैया। अब एती बर ऋषि अखिलेश्वर भगवान जान के, ईश्वर जान के ओकर पूजा करिस भगवान शंकर के, तो माता सती जो हे सोचे बर लागथे मैया, देखा ये ऋषि आज हमन आहन त हमर मन के पूजा करत हे, अउ ये भगवान मोर भोला भंडारी एकर पास का कथा सुने बर आहे हवय, ये तो हमरे मन के पूजा करत हे, ये का कथा सुनाही कि कहिथे भैया। हमर मन के पूजा करत हे, का कथा सुनाही कि के माता सती के मन में बात आ गे। मानस प्रेमी श्रोता समाज, कहे गिस का, जब ये भाव आइस माता सती के मन में, तो भगवान शंकर कहे लागथे, सती, हम कहीं भी जातेन, हमर पूजा होतिस, काबर कि हमला तो भगवान मानथे ना, लेकिन हम यहाँ राम के कथा सुने बर आहन। राम कथा कहने वाला और राम कथा सुनने वाला दोनों के ऊपर कृपा होय भगवान के, तेकर सेती हमन यहाँ तक पहुँचे हवन। सुनाने वाला भी बड़े हे और सुनने वाला भी बड़े हे, कहे जाथे मैया। देखा, एक कथा ला ए तीर चर्चा करत हव मैया, तो काक सेती एक ठन बड़ा सुंदर बात हे। कथा कहाथे तेही हे बस, ए तीर बड़े होही, अइसे बात नहीं मैया। सुनत तहू ओकर ले बड़े हो जथे। हाँ, सुनत तहू ओकर ले बड़े हो जथे। देख, हमन ला के घंटा बर बइठारे हा? 2 घंटा कहात, 2 घंटा। अउ आप मन ला कतका बेर ले बइठना हेवय? वही देख, अभी कइयो मानस परिवार आहे मैया, और जब तक ये कार्यक्रम के समापन नहीं होही, तब तक आप मन ला बइठना हेवय। त मैं एक ठन बात पूछथंव, 2 घंटा बइठे हवन तेन अउ दिन भर बइठे तेन, त काकर पुण्य जादा होही? हमर मन के कहाथे। देख, श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण कहे जाथे मैया। भगवान राम के कथा गुण ए, अउ सुनने वाला भी, सुनाने वाला भी, दोनों के दोनों ज्ञान के निधि ए मैया, अर्थात दोनों के दोनों पास ज्ञान रहिथे। मानस प्रेमी श्रोता समाज, सुनाने वाला भी महान और सुनने वाला भी महान, काबर कि ये कथा ही महान हेवय। सुनाने वाला ल भी महान बनाथे और सुनने वाला ल भी महान बनाथे। अच्छा, एक ठन बात अउ, भले हमन ला ऊपर में बइठा दे हव दीदी, ये तो आप मन के एक आदर सत्कार ए। अब मैं एक ठन बात अउ सोचथंव, ऊपर में एक बार अउ काबर बइठा रथव बाबा? नीचे के मन कोनो आनाकानी करथे ना, उल्टा पले देखे बर। नहीं मैया, लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, जहाँ कहीं भी हो, जेन भगवान के कथा सुनाथे ना, ओकर ले आसन ल ऊपर ही बनाय जाथे। काबर कि जेन भगवान के कथा सुनावत हेवय, साक्षात ओकर ऊपर भगवान मन के वास होथे कि के जाथे। अउ जहाँ हम कथा सुनाय बर बइठेन मैया, तो दुनिया के व्यक्ति हमला काकर कथा सुनाना चाहिए? भगवान के कथा सुनाना चाहिए। देखो, अगस्त मुनि के पास गे हे बाबा भगवान शंकर, अउ अगस्त मुनि अपन व्यथा नी सुनाय, दुनिया भर के व्यथा नी सुनाय, केवल अउ केवल काकर कथा सुनाथे? भगवान के कथा सुनाथे, रामचरित मानस के कथा सुनाथे। मैया, एक ठन मैं निवेदन कर देथंव, आपके गांव के मन तो बने सुंदर अकन ले कथा सुनत हव, लेकिन कई जगह का होथे, बोलने वाला भगवान के कथा छोड़ करके दुनिया भर के बात करके रेंग देथे, अउ ओसने ला हमन बिक्कट पसंद करथन। नहीं दीदी हो? त मैं सुनथंव, दुनिया के बात में सार हेवय, धुन भगवान के कथा में सार हे? भगवान के कथा ला तो देखो, एक ठन बात मैं निवेदन कर देथंव, हंसी मजाक अपन जगह में मैया, दिन भर अगर हंसी मजाक करना हे बाबा, त गम्मते गम्मत करवा दे, दिन अउ रात हांसत रही, नहीं गा? दिन अउ रात हांसत रही, अउ नहीं फेर कोनो कोनो जोक्कड़ ला बुला लेतिस कहिथंव मैं। तो यहाँ पर बैठने वाला मैया हंसी मजाक करने वाला नहीं, बल्कि भगवान के कथा कहे बर बैठे हवय, तो भगवान के कथा असली हे अउ भगवान के कथा में ही ध्यान होना चाहिए। मानस प्रेमी श्रोता समाज, अब देखो, माता सती जो हे सोचे लागिस, इही कथा सुनाही गा, जेन हमर मन के पूजा करत हवय ते कहिके। फेर मानस प्रेमी श्रोता समाज, मैं ए तीर आप मन ला कहत रहेंव का, कथा सुनाने वाला अउ कथा सुनने वाला दोनों महान होथे करके। लेकिन देखा मैया, अगस्त मुनि कतका महान हे, कुंभज ऋषि कतका महान हरे तेला। जेकर पास भगवान शंकर कथा सुने बर गे हवय, वो नानमुन तो नी होही भैया। जे भगवान के कथा सुनाथे, वो कोनो नानमुन हस्ती नी होही। जरूर एकर पीछे कोई न कोई बहुत बड़े बात होही कहिके जात। अच्छा, हमर पास कुछ होही, तभे हम कोनो ल कुछ सुना सकथन। कइसे मैया? अगर मन में कुछ बातेच नी होही, त हम कोन ला का सुनाबो? ले बता, जबरन जबरन के कोनो ल कहीं सुना देबोन, जबरन जबरन के कोनो ल कहीं सुनाबोन, त रिस लाग जही। नहीं लागे मैया? एक आध बार देखा, अगर साधारण से घर में चार झन बैठे हवन अउ कोनो ह एक दू चार बात ले उपराहा कह दिस, त हमन ला एकदम रिस लाग, ते जबरन जबरन हमला मत सुना कहिथन। जबरन जबरन के कोन काय सुनही मैया? फालतू के बात तो हमला करनाच नहीं चाहिए कहिथे मैया। लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, यहाँ जबरन के फालतू बात थोड़ी होत भैया, एकदम सार बात। अउ सार बात में कहे गिस का, जहाँ आथे कुंभज ऋषि के बात, तो कुंभज ऋषि एक अइसे महामुनि, एक अइसे महाज्ञानी हे मैया, जो तीन बड़े बड़े काम करे हे कहिके जाने दाई हो। अउ तीन बड़े बड़े का काम करे हवय, आओ सुनबोन एक भजन तत्पश्चात। बोल सियावर रामचंद्र की। बोल राजा रामचंद्र की जय। ला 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 ला। तपत गुरु, तपत गुरु। भक्ति, हिरदय म तहीं समाए ला। टूरी अगोरा हे कब आबे रामा, भक्ति म जिनगी पहाए ना। मोर जिनगी म टूरी जी भक्ति, हिरदय म तहीं समाए ना। टूरी अगोरा हे कब आबे रामा, भक्ति म जिनगी पहाए ना। मोर भक्ति के तोला हे किरिया, सुन ले ना मोरे जुबानी ना। घड़ी घड़ी मैं हा नाम ल रटथों, सुनथों तोरे कहानी ना। गोरी मिट्ठू, गोरी मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। गोरी मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। तपत गुरु, तपत गुरु, तपत गुरु, हो तपत गुरु। माटी के काया हे माटी म मिलही, रामी भजन कहूँ गा ले ना। भक्ति के रद्दा हे सबो ले बढ़िया, मन म तैं रामे बसा ले ना। माटी के काया हे माटी म मिलही, रामी भजन कहूँ गा ले ना। भक्ति के रद्दा हे सबो ले बढ़िया, मन म तैं रामे बसा ले ना। मोर बाती ला सुन रे सुवाना, नहीं तो तैं हा पछताबे रे। दुनिया के रंगे म तैं हा रंगे हस, माया म तैं हा भुलाए रे। बोल मिट्ठू, बोल मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। बोल मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। मोर भक्ति के करम दुआरे, मैं तोर हवँव दीवानी रे। तोर बसेरा हे मोर हिरदय मा, तहीं मोरे जिनगानी रे। बोल मिट्ठू, बोल मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। बोल मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। बोल मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। बोल मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। बोल मिट्ठू तपत गुरु, मोर भक्ति के बानी रे। बोल राजा रामचंद्र की जय। बोलो उमापति महादेव की। जेन अगस्त ऋषि के मैं बात करत हँव मैया, कुंभज ऋषि के, वो ऋषि के बारे में आप सबके सब सुने हो। एक कथा अनुसार जब अगस्त ऋषि जो हे समुद्र के पास से गुजरत रहिस ना भैया, हाँ, अइसने चलत रहिस हे भाई, वो समय में वो समुद्र के लहर जो हे अनेकों चींटी ला बहा बहा करके पानी में ले आवत रहिस हे, जेकर मन से चींटी के जीवन हा अस्त व्यस्त होत रहिस हे कहिथे मैया। मानस प्रेमी श्रोता समाज, एक ठन अतका कन सुनथन। कई झन मन बताथे का मैया, एक समय जब अगस्त मुनि चलत रहिस हे भाई, तो पक्षी मन वहीं पास रहिस हे भाई, और एक पक्षी के घोंसला जब गिरिस ना, ओमा अब्बड़ कन अंडा रहिस हे भाई। अब वो घोंसला जो हे पानी के लहर में बहे बर लागथे, ओला बचाए खातिर अगस्त मुनि जब देखिस मैया, ये जीव मन के आज कल्याण करना हे तो मोला का करे बर लागही, समुद्र के पानी ला सुखाए बर लागही कहिथे। लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, एक और अन्य कथा कहिथे मैया, यहाँ जो समुद्र हे भाई, ओमा एक कालकेय नाम के राक्षस जो हे समाय रहिस कहिथे। जेन कालकेय नाम के राक्षस जो हे समुद्र से निकल करके जे ऋषि मुनि मन यज्ञ तपस्या करे बाबा, ओ मन ला जा करके खा दे कहिथे, अउ ओकर मन के यज्ञ तप में विध्वंस मचाय कहिथे। उही कालकेय नाम के राक्षस ला समुद्र से निकाले खातिर जब वो राक्षस समुद्र ले नी निकलिस हे भाई, तब उही अगस्त ऋषि का करिस कहिथे भैया, पूरा के पूरा समुद्र के पानी ला एक ही बार में पी लिस कि कहे जाथे। ले बता, पूरा के पूरा समुद्र के पानी ला पी लिस कि कथे मैया। एक छोटे से पेट, अउ वो एक छोटे से पेट के अंदर पूरा के पूरा समुद्र के पानी के कहे जाथे। अब मानस प्रेमी श्रोता समाज, कहे के तात्पर्य ये हवय, चाहे चींटी के प्राण बचाए बर ही क्यों न हो, चाहे पक्षी मन के प्राण बचाए बर ही क्यों न हो, जीव मन के कल्याण के लिए ही क्यों न हो, चाहे ऋषि मुनि मन के रक्षा के लिए ही क्यों न हो, कालकेय नाम के राक्षस ला निकाले बर ही वो ऋषि जो हे पूरा के पूरा समुद्र के पानी ला पी लिस के कहे जाथे। हमला अगर प्यास लागही त कतेक कन पानी पी सकबोन बबा? एक गिलास, दू गिलास, जादा से जादा दू लोटा, एकर ले उपराहा ले एके बार में नहीं पिए सकन, कोनो पी सकबोन? लेकिन महान हे वो ऋषि, सोचे लागे मैया एक बार कि पूरा के पूरा समुद्र, अउ कोनो समुद्र देखे हो, कोन कोन समुद्र देखे हो, हाथ ऊपर करो। ये दादा मन गे रिहिस, हाँ, हाथ नीचे करो। समुद्र ल देखबे ना मैया, त समुद्र म कहीं थोरी पूरा पानी से पानी दिखाई देथे ना भैया। जहाँ तक देखो वहाँ तक पानी से पानी देखाथे। पूरा नजर भर देखबे बाबा, त नजर भर में आखिरी में बस अतके दिखथे मोला, महूँ देखे समुद्र, अइसे लागथे जानो मानो आसमान ह अउ पानी समुद्र एके में मिले हे तइसे, अइसने दिखथे नहीं। ओकर ओर छोर ला हमन पाथन बाबा, ओकर छोर तो दिखबे नहीं करे गा। अउ समुद्र म जहाँ तक देखो मैया, वहाँ तक पानी च पानी, पानी च पानी, पानी च पानी कि कहे जाथे। मानस प्रेमी श्रोता समाज, ओतका दूर ला देखबोन त पानी च पानी, लेकिन ओतका पानी ल पिए हे कोन हा? अगस्त मुनि कि कहे जाथे। मानस प्रेमी श्रोता समाज, अगर दूसरे के कल्याण के लिए हमला कुछ करना पड़ही, तो हमला ये कार्य जरूर करना चाहिए कि कहे जाथे मैया। मानस प्रेमी श्रोता समाज, जैसे ही समुद्र के पानी सुखिस कथे मैया, कालकेय नाम के राक्षस वो समुद्र से बाहर निकलिस अउ तुरंत ही ओकर वध कर दिए गिस के कथे। बोल अगस्त मुनि महाराज की। मानस प्रेमी श्रोता समाज, अब देखा दाई हो, जे समुद्र के पानी ला एक ही बार में पी सकथे, वो छोटे मोटे मुनि थोरी होही गा? नहीं हो सके ना, नहीं हो सके कहे जाथे भैया। लोभ जो आत में या लालच जो आवत हे भाई, ओला कैसे हमला छोड़ना चाहिए, त्यागना चाहिए? हाँ? मन में अगर कोई प्रकार के लालच हो मैया, त ओला हम का कर सकथन? मने ल मनाबो तभे ओहा दूर हो सकथे कि कहे जाथे। देखव दाई, अगर कोई प्रकार के जीवन में अति हेवय, अति लालच, काम, क्रोध, मद, मोह सब कहे जाथे मैया, ओला का करे बर लागी हमला? मनेच में मारे बर लागी कि कहे जाथे। काबर कि ये चीज जब अति होथे ना मैया, तो अति के अंत होथे, ओमा कल्याण होने वाला नइ हेवय कि कहे जाथे। समुद्र के पानी ला पी करके आज अगस्त मुनि महाराज कहे लागिस का, संसार में कोई भी काम असंभव नइ हे, सब काम संभव हेवय। अगर मैं समुद्र के पानी ल पिए हंव, तो जीव के कल्याण के लिए, और अगर आप धर्म कर्म कल्याण के लिए सोचे मैया, तो सब काम जो है संभव हो सकथे कि कहे जाथे। अच्छा, मानस प्रेमी श्रोता समाज, कहे जाथे, जब एकदम ज्यादा बिजली मारथे, गाज गिरे के संभावना रहिथे, त हमन काकर नाम ले बर कहिथन? इतिक मन कुछु नहीं कहा। अगस्त मुनि महाराज के ना, जहाँ एकदम ज्यादा बिजली चमकथे बाबा, बिजली मारथे ना बिकट, एकदम ज्यादा डर लगथे, बादर गरजथे ना, डर लगथे, ओतका बेर का कथे, "ए दादा, अगस्त मुनि के नाम ला, अगस्त मुनि के नाम ला।" हमन ला सही में बताए गऊ, ओसनेच कहे हमन ला। जहाँ अगर गाज गिरे के संभावना हो, वहाँ का कहे जाथे भैया? अगस्त मुनि के नाम लेना चाहिए कि कहे जाथे। अगस्त मुनि के नाम ले से मैया, ये सब बाधा जो है दूर होथे कि कहे जाथे। गऊ कहत हो दाई, प्रमाण हे कहे जाथे। त एकदम प्रमाणित बात कहे जाथे। अच्छा, अगर पेट में कोई प्रकार के अपच भी है भैया, तो भी अगस्त मुनि के नाम ले करके पेट में हाथ फेरना चाहिए। अउ अइसन करे से जो हे हमर पेट के बीमारी ह दूर होथे कि कहे जाथे। त ये अगस्त मुनि नानमुन मुनि होही? ले बतावा। तो मानस प्रेमी श्रोता समाज, एक सबले बड़े काम इही करे हेवय अगस्त मुनि हा, समुद्र के पानी ला पूरा सुखा हे। जेन काम ला कोई नहीं कर सके मैया, वो काम ला कोन करे हेवय? अगस्त मुनि करे हे कहे जाथे। अच्छा, अउ कोन सुखा सकत रिहिस मैया समुद्र ला? समुद्र सुखाए के क्षमता काकर में हेवय? हमर मन के नहीं हेवय, हमन समुद्र ल नहीं सुखा सकन। लेकिन अउ कोन? तो मानस प्रेमी श्रोता समाज, भगवान राम के कोदंड धनुष के बाण में अतना सामर्थ्य रिहिसे, एक बाण अगर छोड़तिस तो समुद्र हा सुखा जतिस। बाण असन में भाई, बाण असन में कि कहे जाथे, लेकिन वो तो भगवान हे, अउ भगवान चाहे जइसन भी करे मैया, ओकर से कोई असंभव काम नहीं रोक सके भाई, ओकर से सब संभव ही होना हे कि कहे जाथे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, एक ये काम करिस, अउ दूसरा का कार्य करथे अगस्त मुनि, आ सुनबोन एक भजन तत्पश्चात। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं। रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं। उसके मर्ज बिना पत्ता हिलता नहीं। उसके मर्ज बिना पत्ता हिलता नहीं। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं। रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं। उसके मर्ज बिना पत्ता हिलता नहीं। उसके मर्ज बिना पत्ता हिलता नहीं। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। छोटा सा एक घर मिला, घर में मिला है प्यार, मुझको मिला सौगात में खुशियों का संसार। छोटा सा एक घर मिला, घर में मिला है प्यार, मुझको मिला सौगात में खुशियों का संसार। मेरा राम बड़ा ही सलोना है, मेरा राम बड़ा ही सलोना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। हमें जीवन का हर पल, कोई ना जाने यहाँ क्या हो जाए कल। जीना है हंस के हमें जीवन का हर पल, कोई ना जाने यहाँ क्या हो जाए कल। मेरा राम बड़ा ही सलोना है, मेरा राम बड़ा ही सलोना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं, रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं, उसके मर्जी बिना पत्ता हिलता नहीं, उसके मर्जी बिना पत्ता हिलता नहीं। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। बोल श्याम रामचंद्र की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की। मानस प्रेमी श्रोता समाज, दूसरा का अगस्त मुनि जो है दक्षिण भारत जाना चाहत रहिस बाबा। फेर दक्षिण भारत जाए बर एक पहाड़ रहिस, जेकर नाम है विंध्याचल पर्वत। वो विंध्याचल पर्वत ला बड़ा अभिमान, बड़ा अहंकार रहिस कि किथे में बिकट अहंकार। अब वो देखिस अगस्त मुनि ला तो देखिस न मैया, तो ओकर समक्ष ही आज ओला अइसे लग गे कि मोर से बड़े और कोई नहीं है। विंध्याचल पर्वत अपन आकार ला बढ़ाएच बर लागिस, अपन वजन ला भारी करे बर लागिस, एकदम बड़ भारी हो गे कि किथे मैया। अगस्त मुनि जो है कहे लागिस, हे विंध्याचल पर्वत, मोला दक्षिण के ओर जाना है, कृपा करके आप मार्ग बताओ। आदमी अगर नहाकना चाही त पहाड़ ला कतका समय लाग जाही ना बाबा, अउ बड़ा कठिन हो जाही किथे गा। विंध्याचल पर्वत ला कहिस, लेकिन विंध्याचल पर्वत नहीं मानिस मैया। अउ जब नहीं मानिस कि किथे, कहे लागिस, अरे तोला तो अहंकार हो गे हवय, अउ अहंकार होथे ना त अहंकार टिकने वाला नहीं है, अउ अहंकार ला दूर करेच बर लागथे के किथे। बता तोर में कतना साहस, कतना ताकत है, चल ते कतना तक बढ़ सकथस के किथे। विंध्याचल कहे लागिस, भैया जतना आप नहीं सोचे उतना मैं बढ़ सकथंव, अब मोर ले दुनिया में अउ कोनो बड़े नहीं है के किस मैया। उही समय में अगस्त मुनि कथे मैया का कि अब तोर अहंकार ला दूर करे बर लागी। कमंडल के पानी निकालिस, कमंडल के पानी निकाल करके जैसे ही छींचथे के कथे भैया, आज जे विंध्याचल पर्वत एकदम सर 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 बड़े बाढ़त रिहिस हवय, ओकर आकार बढ़े बर छोड़ दिस। अउ जेन ले एकदम घमंड हो गे रिहिस कि मोर ले बड़े कोनो नइ हे करके, आज वोला लगिस का कि आज एक मुनि में अतना सामर्थ्य हेवय जो मोर आकार ला बढ़े से रोक दिस, अउ साथ ही साथ एक मुनि में अतना सामर्थ्य हेवय जो आज अतेक बड़ पहाड़ के घमंड ला तोड़ दिस कि कहे जाथे मैया। मानस प्रेमी श्रोता समाज, जीवन में अगर अहंकार हो तो वो अहंकार ला तोड़ेच बर लागथे कि कथे मैया। अउ अहंकार काकर से टूट सकथे? एक तो संत के संगत होही तब, अउ एक तो स्वयं अगर अपन आप के अहंकार ला जान करके अहंकार ला दूर करना चाहबो तब कहे जाथे। काबर के अहंकार में का गलत का सही ओकर पहचान नइ जा रहे में, असली नकली के तो ज्ञान होबेच नइ करे कि कहे जाथे। अउ काबर तो जब अहंकार होथे हमला तो दूसरा के सबके गलती दिखाई देथे बाबा, लेकिन हमला स्वयं के गलती नइ दिखे के कथे मैया। कहे जाथे का कि गुरूर में इंसान को इंसान नहीं दिखता। गुरूर, अहंकार, मद एके हरे कथे मैया कि गुरूर में इंसान को इंसान नहीं दिखता, जैसे छत पर चढ़ जाओ तो खुद का मकान नहीं दिखता, जैसे छत पर चढ़ जाओ तो खुद का मकान नहीं दिखता। जैसे हम छत में चढ़थन ना बाबा, तो दूसरा के मकान मन दिखथे, लेकिन हमर मकान दिखही कहिबे? नइ दिखे। काबर कि हम छत में चढ़े ना, अहंकार अइसने होथे, सब ला देख सकथन, सबके गलती ल देख सकथन, लेकिन अपन गलती दिखने वाला नइ हे बाबा। तो ये सामर्थ्य काकर में मैया? अगस्त मुनि के में हे कहे गिस। तीसरा, जेन दंडक वन में गे अगस्त मुनि महाराज, उहाँ दू झन बिकट बिकट उपद्रव करने वाला राक्षस रिहिस कहिथे मैया। कोन कोन? आतापी अउ वातापी। ये मन ला दोनों ला राग अउ द्वेष के रूप में माने गे हे बाबा। हमर जीवन में राग द्वेष के लिए कोई जगह नहीं होना चाहिए कहिथे। हाँ, कुछ नहीं होना चाहिए कि कहिथे मैया, काकरो प्रति छल कपट नहीं होना चाहिए कि कहिथे, लेकिन का करबे, हमा मन के मन में छलेच कपट हे दीदी। मैं दुरिहा के बात नहीं करा, चलन अतके झन बता दो, काकर काकर मन में कपट नहीं हे, हाथ ऊपर कर दो। हंसी मजाक करते त हंसी मजाक में हो जतिस बाबा। हमन अगर कहि देते, "अई, ते एको कन काकरो बर छल कपट नहीं करस," कहिके, त कइसे नहीं करबोन भैया? खुद के मन में आ जथे, कोनो आज दुनिया में निरमा के धोए नहीं हे कि कहिथे। का कहिथे? ते खुदे दूध के धोए हरस, तेन तोर में एको कन छल कपट नहीं होय के कहिथे। दूध के धोए, अइसे के एक उदाहरण देथे बाबा। काकरो मन में छल कपट कइसे नहीं रही? यहीच में त हमन डूबे हवन, यहीच में त हमन बूड़े हन। आसपास अगर हम छल कपट नहीं करना चाहबो, दूसरा करथे बहिनी, उहीच कपट में जियत हे। एक कन पहिनत ओढ़त नहीं सहाय, बढ़त नहीं देखय, खवई पियल नहीं सहाय, बनत नहीं देखय कि कहिथे बाबा, नहीं गा, कहाँ कोनो दूसरा आदमी ल बने बनत देख सकथे? इही तो फेर बात हो जथे ना। मानस प्रेमी श्रोता समाज, देखव, इही छल कपट ल छोड़बे त हमला भगवान आसानी से मिल जाही कहिथे। निर्मल मन सोई जन मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा कहिथे। भगवान राम स्वयं के, जेकर मन में छल कपट नहीं होही, वो मोला अइसने पा जाही, ओकर लिए कोई योग तपस्या जप तप करे के आवश्यकता नहीं हे कि कहिथे। त महूं पूछत हंव, काकर काकर मन में कपट नहीं हे, हाथ ऊपर कर। देख, मतलब हमर मन ला स्वयं ला आत्म मूल्यांकन हे, कहीं न कहीं हमर मन में काकरो न काकरो लिए छल कपट हे, राग द्वेष हवच मैया। अउ इही बैर दुश्मनी ला दूर करके हमला भगवान ला पाना हे कि कहे जाथे। मानस प्रेमी श्रोता समाज, आतापी अउ वातापी दोनों राक्षस ला राग द्वेष के रूप में माने गे बाबा। ए आतापी वातापी नाम के राक्षस मन कइसे करे जानथस? जतेक भी जंगल में, वन में रहने वाला ऋषि मुनि मन रहा मैया, ओ मन ला अपन भोजन के रूप में बना दय। अउ कइसन भोजन के रूप में बनावय, एक ठन बात बतावत हंव मैया। जब भी कोनो ऋषि मुनि मन यज्ञ तपस्या करने वाला रहितिस, तो मानस प्रेमी श्रोता समाज, ओमा तो विध्वंस डाला ही, लेकिन ओकर मन के अत्याचार अतका बढ़े लागिस कब? जब ओमन ऋषि मुनि मन के भोजन में प्रवेश करे कथे। एक आतापी नाम के राक्षस जो हे, मुनि मन के भोजन में समा जाय, जतना भी जो कुछ भी खावय नहीं मैया, ओम समा जाय। जइसे मैं भात खात हंव, त वो भाते में समा जाय कथे आतापी नाम के राक्षस। जाने बाबा, ए कथा ल एको बार अउ सुने हव? हाँ, त सुना, भात में बहुत कुछ समा सकथे कथे। आतापी नाम के राक्षस ना उही भोजन में समा जाय, अउ जइसे ही ऋषि मुनि मन भोजन करे मैया, भोजन के माध्यम से पेट में जाय, अउ पेट में जाय कथे बाबा, इतना अत्याचार, इतना अत्याचार, इतना अत्याचार करे कि कथे, जब वो दर्द से व्याकुल होवय, तब ये दूसरा वातापी नाम के राक्षस ह वो मुनि मन ला खा दय। अउ दोनों के दोनों जो हे मुनि मन ला, ऋषि मन ला खा के पूरा हड्डी मन ला कुड़हो दे रहा हे कि कथे। ले बता, वइसनेच करतिस कि कथे बाबा, एक झन पहिली भोजन में प्रवेश करके पूरा शरीर के आंतरिक भाग ला खातिस, तो दूसरा हा बाह्य भाग ला खातिस कथे। दोनों दोनों ओसने करके खावय कथे, जतका ऋषि मुनि मन रहय ततका कथे। अतका कर ऋषि मुनि मन ला खा रहा कथे बाबा, ओकर मन के हड्डी मन के पूरा पहाड़ गंजा रहा कथे, पहाड़ बन जा रहा कथे। भाई, अब कोन जनी ओमन कतका कन ला खाय रिहिन होही ते, हम गिनती ल तक नहीं जानन। सही तो हे दीदी, ओतका कन खवइया रात हो, मांस खवइया मन जानही भाई। त त मांस खवइया मन ला मांस अब्बड़ सुहाथे, ओला खाथे अउ हड्डी ला। कोनो अब्बड़ अकन खाय रही त हड्डी ल देख के जान डरबे, अतका कन खाय धुन अतका कन के। देख दीदी मन हाँसथे। मानस प्रेमी श्रोता समाज, एमा मैं ज्यादा चर्चा नहीं करना चाहंव मैया। काबर? अब खवइया मन ला कुछु नहीं लागत, ओमन ला रुच जावत हे, त मैं बोले बर तो बोल सकथंव, अइसन नहीं करना चाहिए, नहीं खाना चाहिए कहिके। फेर मोर रोके रुकतिस त अतका दिन ले दुनिया में अउ कोनो ल समझाए बर नइ लागतिस। कइसे मैया? फेर तो एक ठन अउ बात कह दे हे, आप रुचि भोजन अउ पर रूपी सिंगार कह दे हे मैया। दुनिया म अतेक अच्छा अच्छा चीज हेवय, हमला जो अच्छा लागथे हम उही ला खाथन, अउ जो अच्छा लागथे ओला खाबो त पेट भरही कहिथे भैया। लेकिन श्रृंगार अइसे करना चाहिए, स्वयं ला त अच्छा लागे, लेकिन दूसरा तको बने दिखना चाहिए, बने लागना चाहिए कहिके, तब श्रृंगार के कोई महत्व हे। तो आतापी और वातापी दोनों के दोनों मैया ऋषि मन ला आहार बना करके हड्डी मन के ढांचा ला रख दे रहय कहिके कहे जाथे। तो एक दिन जब ओकर मन के पाला पड़िस काकर से, अगस्त्य मुनि से। अगस्त्य मुनि जइसे भोजन करिस कहिथे मैया, भोजन करे बर बैठिस, आतापी नाम के राक्षस वहां वो भोजन में समाहित होगे। अउ जइसे अगस्त्य मुनि भोजन करथे, पेट में गिस हवय, आतापी के अत्याचार बढ़े बर लागिस ना, तब अगस्त्य मुनि का करिस भैया, वो आतापी नाम के राक्षस ल तो अइसने अपन पेटेच में पचो डरिस कहिथे। ते दूसरा ऊपर अत्याचार करेस, लेकिन आज तोर पाला परे हे काकर से? मोर से। ते दूसरा ल पचावत रहेस गा, लेकिन अब ते कहाँ, ते खुदे पच गेस कहिथे। पेटेच में पचो दिस कहिथे मैया। वो कतको कहे गिस मैया, कतको जतन करिस हवय, पेट ले बाहर निकले के निकलबेच नी करिस कहिथे। अउ एती बर दूसरा वातापी नाम के राक्षस बचिस हे, तेनो ला मारिस हे कहिथे। कोन हा? तो अगस्त्य मुनि हा। मानस प्रेमी श्रोता समाज, ये आतापी और वातापी नामक राक्षस के वध करने वाला और कोई नहीं बल्कि ये अगस्त्य मुनि कुंभज ऋषि ही हरे कहे जाथे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, जेकर में अतेक कन सामर्थ्य हे भैया, कइसे वो राम कथा नहीं सुना सकही भगवान शंकर ला? तो भगवान शंकर आज ओकर पास कथा सुने बर गे। भले भगवान शंकर ला हम ह देवता मानथन, भगवान मानथन, लेकिन आज वो भगवान कथा सुने बर गे हे अगस्त्य मुनि के पास, और अगस्त्य मुनि के पास कथा सुने बर लागथे। निरंतर कई दिन तक कथा चलथे मैया, अउ कथा चलिस तो कहे जाथे का, राम कथा मुनि बरज बखानी, सुनी महेश परम सुख मानी। राम कथा सुनाइस हवय कोन? अगस्त्य मुनि राम कथा कही सुनाइस, जेला सुन करके बहुत ही सुख मानिस हवय भगवान शंकर ह। भगवान शंकर एकदम प्रसन्न होगे, सुखपूर्वक भगवान के कथा सुनिस तो रहे बर लागिस कहिके कहे जाथे मैया। राम के कथा सुने से सुख मिलथे, याद रखो मैया। राम के कथा सुने से सुख मिलथे। ये राम कथा के इही कथा प्रमाणित हे, प्रमाण देवत हवय। भगवान शंकर भी अगर सदा प्रसन्न रहिथे मैया, त ओकर कारण का हवय? काबर कि वो राम के कथा सुनथे, तेकर कारण। एक झन पूछिस गा, भगवान शंकर, ते हलाहल विष ल धारण करे हस। हलाहल विष, जब 14 रत्न निकलिस कहिथे भैया, समुद्र मंथन से महतारी, एक रत्न निकलिस विष, विष मतलब जहर, अउ वो जहर ला कोनो कोनो नहीं अपनावत रहिस कहिथे। सब के सब अमृत बर तो झगड़ा लड़ाई होगे बाबा। 14 रत्न में पूरा के पूरा 13 रत्न के लिए देवता, दानव, मानव मन के बीच में युद्ध होए लागिस, लेकिन जब हलाहल विष निकलिस कहिथे, सब के सब वो तुल्य दूरिया होगे कहिथे। सब के सब कोल ल गोहराइस भगवान शंकर ला। भगवान शंकर जो है हलाहल विष ला धारण करिस, तो हलाहल विष ला धारण करिस, ओकर बाद भी भगवान शंकर एकदम प्रसन्न मन से भगवान राम के नाम लेवत बैठिस। अउ बैठिस तो संत मन पूछिस, हे भगवान शंकर, आप विष ला धारण करके भी एकदम विश्राम, आराम से हवो, कइसे? एकर कारण का हवय? तब ओतके बेरन शंकर भगवान किहिस, मैया, अरे, आप मन ये बात ला नहीं समझे हवो। दुनिया में कतको दुख रहय, जेकर हृदय में राम हे, ओकर जीवन में सुखे सुख हवय। उही प्रकार ले मोर कंठ में विष हे ना, कंठ में विष हे, लेकिन हृदय में राम हे। कंठ में विष हे, लेकिन हृदय में राम हेवय। अउ मानस प्रेमी श्रोता समाज, विष अउ राम मिल करके का मिलही, बनही बबा? विष, विश्राम। बोल विश्राम भगवान की। विश्राम काकर नाम हे जानथव दाई? भगवान शंकर के नाम हे। हजार नाम में एक नाम विश्राम भगवान शंकर के नाम हे। अउ कहिथे, विष हे, कंठ में विष हे, लेकिन हृदय में राम हे, अउ मोर नाम ही विश्राम हे। अउ जेकर हृदय में राम हे, ओकर जीवन में रामे राम हे, विश्रामे विश्राम हे, कहे जाथे मइया। उही तीर ले भगवान शंकर के नाम तको का परे हे? बोल नीलकंठ भगवान की। तो दिन रात भगवान शंकर प्रसन्न काबर रहय? काबर के ओकर मन में हमेशा राम रहय कहिथे मइया। मैं आपो मन से कहना चाहूँ, आप जंगल में रहो या बस्ती में, जंगल में रहो या बस्ती में, मजे में रहो या हस्ती में, लेकिन रहो हमेशा राम नाम की मस्ती में, हमेशा राम नाम के मस्ती में रहो मइया। अउ जेकर मन में राम हेवय, ओला दुनिया अगर कोई भी प्रकार के तकलीफ देना चाही, वो तकलीफ नइ मिलय कहे जाथे। जानेस गा, एकरे सेती भगवान शंकर दिन रात ए जइसे आँखी ल मूंद ले हेवय, अउ अइसने एकदम भगवान के नाम लेके आराधना साधना में लगे हेवय। दुनिया में ओकर माध्यम से कार्य होतेच हेवय। भगवान शंकर ह अइसनेच बइठे एकदम आराम के मुद्रा में कहे जाथे मइया। तो देखव, कथा सुने के कतना सुंदर महत्व हे, कतका सुंदर भाव हेवय कहे जाथे। आगे के कथा ला आव मइया सुनबोन एक भजन तत्पश्चात। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। मन हावे चंगा, नहा लेते हाँ गंगा रे। मानुष जात मानस प्रेमी श्रोता समाज, गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस मैया का, राम कथा मुनिवर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। अगस्त मुनि जो है सुंदर कर ले राम के कथा ल कहिस, जेला सुन करके शिव जी सुख मानथे। फिर ऋषि पूछी हरि भक्ति सुहाई, कही शंभु अधिकारी पाई। आज अगस्त मुनि कहिथे, हे भगवान, भगवान के भक्ति का हरे, मोला आप बता देथव कि किहिस मैया। तब भगवान शंकर ओला अधिकारी मान करके भगवान के भक्ति ला बताए गिस कहिथे मैया। भगवान के भक्ति में चर्चा करिस तो भक्ति अनेक प्रकार से किए जा सकथे मैया, जेमा एक पहला हवय का श्रवण। भगवान की कथा सुन करके, भजन कथा सुन करके भक्ति कर सकथे के कहे जाथे। अभी हमन का करत हन मैया? श्रवण करत हन, मतलब सुनत हन। भगवान के कथा सुनत हन त भगवान के प्रति अथाह प्रेम, भक्ति जागृत होवत कि नहीं मैया? होवत हे ना? हाँ, एक होथे श्रवण और एक देख करके मैया, तो भगवान के लीला ला देखथन, झांकी देखथन, हमन देखथन कि नहीं? भगवान के झांकी देखथन, लीला देखथन, तो मानस प्रेमी श्रोता समाज देख करके जो सुंदर कर ले भगवान के प्रति प्रेम के भाव आ जाए, जब गहरा प्रेम हो जाए, ओकर प्रति श्रद्धा और विश्वास बढ़े मैया, तब ये होथे का भक्ति के कहे जाथे। ठीक उही प्रकार ले मैया कहे जाथे का, जब हम कभी भी भगवान के कथा सुने बर जावत हन, तो भगवान के कथा सुने बर जावत हन बबा, तब अधिकारी होथन, तभे जाथन। बिना भगवान के कृपा के हम कथा सुने बर तको नइ पावन। ए गांव में बइठे त पूरा गांव भर के मनखे हवय इही तीरन, घर में एको झन नइ होही बबा, हवय? नइ हे, सब के सब आए हवय। नइ आहे ना, त देखा, जानत हे कि नहीं, उहू मन ह भगवान के कथा होवत, रामायण होवत कि के? हाँ, सुने बर बाद में आही, बाद में आही कि के? अवइया मन तो अभी ला आगे हवा, इही मन तो सुरुज से बइठे, कोनो च निरिस्त मन आ बइठे हवय, ले बता, त उहू मन ला आना चाही ना बाबा। अब ओ मन ह बाद में आबोन के केथे, त हमन का करबोन दई? ले बादेच में आ जाए। लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज देखो, आज के पूरा दिन नहाक जाई तभो ले कई झन आबे नइ करे। त ये भगवान के कृपा ओकर ऊपर नइ हे भैया। तो जेला भगवान के प्रति लगाव नइ हे ना, ओ भगवान के कृपा ओकर ऊपर बनबे नइ करे। जेन जेन ला लगाव हे ते मन तो ए तीर बइठे हव गा, नहीं मैया? तो मानस प्रेमी श्रोता समाज, बिना भगवान के कृपा के राम कथा सुने बर तको नइ मिले, सत्संग में बइठे बर तको नइ मिले कथे मैया। एक हे पाद सेवन, अर्थात भगवान के चरण के सेवा करके हम भगवान के भक्ति ला पा सकथन। अर्चन, पूजा, विधि विधान करके भैया हम भगवान के भक्ति ला पा सकथन। वंदन, हर समय भगवान के वंदन करके, ईश्वर ला याद करके हम भगवान के भक्ति कर सकथन। अउ दास्य भाव हरे मैया, खुद ला दास बना करके भगवान ला हम हा प्रभु मान करके, मालिक मान करके ओकर सेवा करके भगवान के भक्ति ला पा सकथन। सख्य भाव होथे भैया, जहाँ हम भगवान ला ही अपन सर्वस्व, मित्र, बंधु मान करके ओकर भक्ति ला प्राप्त कर सकथन। और मानस प्रेमी श्रोता समाज, अंत में आत्मनिवेदन, और आत्मनिवेदन में स्वयं ला पूर्ण रूप से समर्पित करके हम भगवान ला पा सकथन। अर्थात पूरा सर्वस्व समर्पण ही आत्मनिभाव हरे, और अइसन करके हम भगवान के भक्ति ला पा सकथन। देखा मैया, कई झन ला तो कहे बर लागथे, जोजियाए बर लागथे, "जावन गा रामायण होवत सुने बर, जावन गा।" हमू मन कहिथन, "बहिनी, रामायण शुरू हो गे, आवन रामायण सुने बर, आवन रामायण सुने बर।" कई ठन गांव में तो इसने कहे चले लागथे बबा, काबर कि कथा शुरू हो जा रहिथे, फेर कथा सुने बर आए नइ रहय कि कहे जाथे। फेर एक ठन गलती मत करहू भई, कइसनो होय, चाहे जबरन कोनो कथा सुने बर बुलावत हे, भेजत हे भाई, तो नइ आए वाली बात नइ हे, आना चाहिए कि कहे जाथे। देखा, वाकई में एक ठन गांव में, अब एक बार वाला कहानी होगे ना, एक ठन गांव ना में अइसने रामायण कथा चलत रहिस बबा, अउ रामायण कथा चलत रहिस ना, त पूरा अइसने 3 दिन के कथा रहिस के कथे। एक दिन, 2 दिन ओकर पत्नी गिस हवय, तीसरा दिन में अपन पति ल कथे, "कस जी, ते दिन अउ रात हटर हटर कमावत हस, लेकिन भगवान के एको कनिक भाव भक्ति नइ करत हस। कम से कम 3 दिन में गांव में कथा रखे हे, 3 दिन के कथा रखे हे। ए आज आखिरी दिवन हरे, तो कम से कम आज तो चल देते जी सुने बर कि कथे। तब ओकर पति का कथे, "ते जा ना सुन, खाली मन के का बूता हे," कथे। त हमन खाली हन मइया, घर में रहिबे दिन भर, दिन भर काम बूता पुर जथे, नहीं मइया? दिन भर काम बूता पुर जथे, बाहिर में कमइया मन के काम पूरा हो जथे, दिन भर बने कस कस के खा तको डरथे। अउ ते घर में आते लेप लेप करत रहे। आधा ज्वार में एक बार खाबे बहिनी, गऊ कहत हमें। अउ हमन पइसा कमा के आ जथे, हमन ला 1 रुपया नहीं मिले। ले बता, ते जा ना, तोर कुछु काम नहीं हे कथे। कइसे काम नहीं रहय? काम करबे त बिकट काम हे, अउ काम नहीं करबे त कहींच काम नहीं। कइसे मइया? फेर देखो भई, सबके लिए समय निकाले लागथे बाबा। ओकर पत्नी कथे, "अजी मोर तीर काम के कमी नहीं हे, फेर मैं तोला कहत हंव, कम से कम जा तो। अरे हमर मन के लिए कमात हस, आज हमर मन के लिए मत कमा, आज ना ते अपने लिए कर ले जी, अपने कल्याण के लिए कर ले। जा एक कन कथा सुन के, जादा नहीं, एक कन तो सुन के आ जेबे, मोर बात ला मान ले," कथे। अउ वाकई में सही बात हे मइया, हम काकरो बात ला मानन चाहे मत मानन, लेकिन अपन बाई के बात ला मानथन कथे। बाबा, ते मानथस तुंहर घर दाई के बात ला? आय? ओकर बिना घर चले नहीं कहत बाबा, ओकर बिना घर चले नहीं, ओकर बात कइसे नहीं मानहूं कहत ना बाबा। वाकई में सही बात हे, काकरो बात ला नहीं माने त नहीं ला माने, लेकिन बाई मन के बात ला मानथे। कलेक्टर हा दंडाधिकारी, पूरा जिला भर के कलेक्टर रहिथे, दंड दे सकथे, लेकिन घर में ओला बाई के ला सुने बर लागथे। वकील हा अदालत में कतको लड़ाई झगड़ा करही, लेकिन अपन बाई से कभू जीत नहीं सकय कथे। पुलिस हा सब ला पकड़ के थाना में लेग सकथे, लेकिन ओकर बाई हा कतको लड़ाई झगड़ा करही, ओला थाना में लेग दिही का? नहीं, ओला बल्कि सबके बात ला माने बर लागथे कथे मइया। तब वो कथे, "मैं तोर करा हार मान गे, ले मैं जात हंव रे भई, कथा सुने बर जात हंव," अइसे किस मइया। अब रहय वो कपड़ा बेचइया, वो बेचारा आज अपन दुकान ला बंद करके कथा सुने बर गिस। अब कथा सुने बर गिस कथे बाबा, ए दइसने खंभा मन लगे, तइसने ना कई झन मन ह कुर्सी में बइठे के आदी रहिथे, बिना ओधे नहीं बइठ सकय। त ओहू जाके एकदम चुन के खंभाच मेर बइठिस, अउ खंभा में से ओध के बइठिस के कथे। अब एती बर महाराज के सुंदर अकन ले कथा चलत रहय कथे मइया। कथा में सुंदर अकन ले कहाथे, जीवन में अगर कुछ करना है तो अपने आप के लिए स्वयं क्या करना चाहिए? भजन कीर्तन करना चाहिए, सत्संग करना चाहिए, स्वयं के कल्याण के हमको सोचना चाहिए कि कहत मइया। अनेक प्रकार के प्रवचन, अउ अइसने सुना, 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 सुनात आज ओकर नींद ह पर गे कथे मइया। बस एक कनिक सुनत रहिसे, एक कनिक सुनिस ते सुनते सुनत, सुनते सुनत नींद पर गे। का करबे, कभू नहीं सुने रहय ना, त नींद लाग जथे नहीं मइया। अभी भी कई झन मन खा पी के आए हे, तभी मन माने जम्हावत तको हे। काबर कि ये बेरा थोकन विश्राम करे के बेरा रहिथे, त वइसने वो का करिस मइया, खंभा में अइसने गिस, अउ अइसने गिस त ओकर नींद ह पर गे कि कथे मइया। अब नींद ह परिस कि कथे दाई, नींद परिस ते परिस, यहाँ काय नींदिया, अलकरहा सपना देखे ल धर लिस कथे। सपना देखे ल धर लिस बाबा, अउ सपना देखे बर धर लिस त कइसन मइया, ओ रहय कपड़ा बेचइया, सपना म ओकर तीर एक झन गिराहिक आइस, अउ गिराहिक आइस त कथे, "देख भइया, सादा बंगाली बनाहूं गा, 3 मीटर कपड़ा मोला दे दे जी," अइसे कहिके कथे। त वो बिचारा मार सुंदर कर ले, सादा कपड़ा कइसने क्वालिटी में चाहिए, अच्छा बुरा जइसन, जइसने क्वालिटी कहिबे, सस्ता महंगा सब प्रकार के हवय। तब वो कथे, "अच्छा क्वालिटी के दे गा, सालों साल टिकय, काबर कि बंगाली में कई साल ले पहिनथंव," किहिस। वो एकदम मार अइसे कपड़ा छुअत हे, "ए दे कपड़ा एकदम अच्छा, ए दे कपड़ा अच्छा।" कति कपड़ा ला, त वो अइसने कपड़ा छू छू के, छू छू क्वालिटी बतावत हे, वह मस्त सुंदर कर ले ना। अब वो कथे, "3 मीटर इही ल दे दंव?" "हाँ, दे दे इही ला," किहिस मइया। 3 मीटर कहिके सुंदर कर ले ओला सपना में कपड़ा दे बर लागिस। कैंची ल धरत हंव कहिके, 3 मीटर काटत हंव कहिके, बिचारा मार सपना में कच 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 कपड़ा ल काटत हेवय। ओती बर वो सपना देखत कहत कथे, "बाबा, वो का सपना देखत गा?" आघू में एक झन बिचारा बंगाली पहिन के बइठे रहय, तेकर बंगाली छर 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 चिरत रहय कथे। ले बता, त यहू सपना हरे मइया, ओला सामने में उहाँ का होवत तेकर बुधेच नइ हे, ओला पताच नइ हे ना, अइसना तको कथा सुनइया हे। लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, जगह के बड़ा महत्व हे मैया। ये जगह में आवय तो सही, बइठय तो सही, कथा तो सुनय। अरे अतकी कन कथा भी, अतकी कन कथा भी मैया जीवन में हमन ला बड़े-बड़े मुश्किल से निकाल देथे के जात। तो भगवान के कथा निरंतर हमन ला सुनते रहना चाहिए। एक व्यापारी के बेटा, व्यापारी अपन बेटा ला हमेशा व्यापार में लगाना चाहिस। कहे लागिस, अगर ये दुनिया में भुला गे, एती-ओती में भुला गे, तब मोर बेटा व्यापार नइ कर सके, रिश्ता गाता ल माने लागही त नइ मान सके गा, नइ कर सके व्यापार। तब कहिथे लागथे, बेटा, ओ तीर गांव में कथा होवत हे, ओ कथा तीर ले ते जाबेच मत करबे किस, जानेस बबा। कथा होवत ओ तीर ले ते जाबेच मत करबे। अउ अगर कोनो रास्ता नाके त कान ला बंद कर लेबे, ओ तीर तोर का चलत हे, ओ सुननाच नइ हे किस। काबर मैं कभू जिंदगी में कथा नइ सुने, तहूँ मत सुनबे किस मैया। ओकर बेटा हाँ में हाँ मिलइस हे भाई, कहे लागिस, बेटा, 1 लाख रुपया ल धर, 1 लाख रुपया ल धर के तेहा जा अउ एला दूसरे गांव में छोड़ के तोला आना हे किस मैया। अब देखे वो चोर मन के नजर कहाँ रहिथे तेला, चोर मन के नजर कहीं भी रहिथे ना मैया, अउ बने बने आदमी देखथे त पीछू लग जथे के कहिथे। अब वो जइसे ही निकलिस गांव के बेटा हवा सुंदर अकन ले, अइसने बीच चौराहा में कथा चलत रहा मैया, अउ उही कथा में महाराज बतावत रहा कि आत्मा जो है हमको छू नहीं सकता, अइसे नहीं, भूत जो है हमको छू नहीं सकता कि देखा, भूत हमन ला नहीं छू सकय, भूत हमन ला हानि पहुंचाना चाही तो छू के पहुंचा नहीं सकय। भूत से आप डरो मत, और अगर आप डर रहे तो वहां आप क्या करो, हनुमान जी का नाम लो। हनुमान जी का नाम लेने से जितने प्रकार के भूत प्रेत बाधा होती है वो सब दूर हो जाती है। कि कतके कहत रहा, बेटा हा अपन बाप के बात ला माने मैया, अउ जेन जगह कथा चलत रहा वो जगह कान ला अइसे बंद करे करे आवत रहा। फेर का करिस मैया, अइसे कान ला बंद करे हेवय, बंद करे हे, बंद करे हेवय, कान ला बंद करे करे रेंगत रिहिस ना, ओतके बेर हपट के गिर गे। अउ हपट के गिरिस ना मैया, त हाथ ह कान ले छूट गे। अब ओतकेच बात ला सुनिस कि ले बता, ओ भूत मन ह हमन ला नुकसान नइ पहुंचा सकय। कब? जब हम हनुमान जी के नाम लेबोन, तब के किस मैया। अतके बात ला सुने रहा, लकर धकर उठिस, कान ला बंद करके चले गिस मैया। रात के बेरा, अउ रात के बेरा में चोरहा मन करिया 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 पहिन के निकलिस, भूत बरोबर ओला डर्राय लागिस। अउ भूत बरोबर ओला डर्राय लागिस न मैया, तब ओतके बेरन चोरहा मन कहिथे, मैं भूत हूँ, तो मैं भूत हूँ कि किहिस हवय। तब ओतका बेर ओ लड़का ल याद आगे, भूत मन तो गोठियावय नहीं का, ये कइसे गोठियावत हे, रा रा छू के देखथे कि नहीं। तो जतके बेर चोरहा मन झपट्टा मारिस मैया, ओमन छूथे, तो भूत मन तो मोला छुए नहीं सकय। अब ओतके बेर हनुमान जी महाराज के नाम लिस मैया, तो भूत तो जेकर नाम लेही हनुमान जी महाराज के, भूत तो पास आबे नहीं करे। चोर मन रिहिस हवय, जब चोर मन ओला पकड़ना चाहिस मैया, हनुमान जी के नाम लेते हुए जय हनुमान ज्ञान गुण सागर, जोर से हनुमान जी महाराज के हनुमान चालीसा अर्थात भगवान के नाम लिस, हनुमान जी के नाम लिस, अउ ओकर में ताकत, अउ ताकत जइसे आइस मैया, दू तीन झन चोरहा रिहिस, तेकर मन ले जइसे भी करके बल, ताकत, बुद्धि लगा करके, काबर कि बल, बुद्धि, विद्या के देने वाला कोन? हनुमान जी। ओकर नाम ले करके ओकर मन से दूर भागिस, अउ दूर भाग करके पइसा ल भी बचाइस, अपन आप ल बचाइस। अब अपन पिता के पास आ करके कहिथे, पिताजी, मैं आपके बात ला, इही बात भर ला नी मानंव, मैं सत्संग करे बर जाहूं, गांव म कथा होथे तेला सुने बर जाहूं। कहिथे, बाप पूछिस, काबर? तो कहिथे, पिताजी, एक कनिक मोर कान भस में सुनाइस हवय, हनुमान जी के नाम लेना चाहिए, हर विपरीत परिस्थिति से मैं बच सकथंव, परिस्थिति से मैं बच सकथंव करके मैं बस ओतके करेंव, चोर मिलिस अउ चोर मन से मैं हनुमान जी के नाम लेकर के बचे हवंव। पिताजी, अतकी कन सुने हंव, जेमा मोर प्राण के रक्षा होगे, धन के रक्षा होगे। सोच करके देखव, अगर मैं जीवन में एकक कन, एकक कन कम से कम समय निकाल के सत्संग करहूं, त मोर जीवन के कल्याण होही कि नहीं? कहिथे मैया। तो मानस प्रेमी श्रोता समाज, आप जितना हो सके कथा सुनो, कथा सुनना चाहिए, कथा सुने से मंगल ही मंगल होथे, कहिथे भैया। अब मैं तो ये शुरुआत के मंडली हरंव, अभी कई मंडली आपके समक्ष आहे मैया, ओकर मन के माध्यम से आप कथा सुनो, अउ हर साल सुनो, कइसो भाई, एक साल नहीं बल्कि हर साल आप कथा सुनते रहो, थोड़ा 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 करके एक दिन कम से कम बहुत सारा पुण्य इकट्ठा होही मैया, अउ अनेकों पुण्य के फल के स्वरूप हमला मनुष्य तन मिलथे, अउ वही मनुष्य तन में हमला फिर पुनः सत्संग करना चाहिए, कथा सुनना चाहिए कहिथे मैया। अनेकों उदाहरण हेवय बताए बर, कहे बर। ये रामचरित मानस के मैं दुए तीन ठन चौपाई ल पढ़ के अतका बेर हो गे, 2.5 घंटा हो गे, पता चलिस हे? मोर तो बेरा तको पुरने वाला हे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, देखव, मैं कहना अतके चाहत हंव मैया, आज भगवान शंकर कथा सुने बर गे हे माता सती ला लेकर के, तो सती अउ शिव जी दोनों के दोनों कथा सुने हे, लेकिन बस एके ठन अंतर हो गे मैया दोनों के कथा सुने में। आ सुनबोन एक भजन, तत्पश्चात बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। कर भजन, कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। तोर पल पल बीते उमरिया, तोर पल पल बीते उमरिया। कर भजन, कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। तोर पल पल बीते उमरिया, तोर पल पल बीते उमरिया। कर भजन, कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। संगवारी मोर, आवय उधारी तोर, मानुष जनम के चोला, चोला ला तार ले। संगवारी मोर, आवय उधारी तोर, मानुष जनम के ये चोला, चोला ला तार ले। बीत जाही नहीं तो तोरे उमरिया, बीत जाही नहीं तो तोरे उमरिया। कर भजन, कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। माया के नाता तोड़, हरि ले नाता जोड़, हीरा सही तोर काया, धरम के दान जोड़। माया के नाता तोड़, हरि से नाता जोड़, हीरा सही तोर काया, धरम के दान जोड़। बीत जाही नहीं तो तोरे उमरिया, बीत जाही नहीं तो तोरे उमरिया। कर भजन, बीत न जाए उमरिया। कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। तोर पल पल बीते उमरिया, तोर पल पल बीते उमरिया। कर भजन, कर भजन, कर भजन, बीत न जाए उमरिया। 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 बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की। बोलो राजा रामचंद्र की जय। जी हाँ, ये शानदार और जानदार प्रस्तुति थी श्री समर्पण मानस परिवार धर्मपुरा की।